ناظرين پروگرام عام چونڊن آڏو ڪير رڪاوٽ آهي؟ 90 ڏينهن اندر اليڪشن ٿيڻي آهي يا 90 ڏينهن اندر تڪبندي ٿيڻيون آهن؟ هي ڪجهه اهڙا سوال آهن ۽ ان ۾ جيڪڏهن اڃا وڌيڪ فردر اوهان به ضرور ٻڌا هوندا ته هي جيڪو اليڪشن جي تاريخ ڏيڻ وارو اختيار آهي، جيتوڻيڪ ان مامري تي ڪورٽ سڳوريء جو آرڊر موجود آهي، هي مامرو واضح ٿي چڪو آهي ته هي جيڪو تاريخ ڏيڻ وارو ڪم آهي اهو اليڪشن ڪميشن جو آهي. ان کان پوء به ناظرين مختلف وقتن کان اوهين ٻڌندا پيا، اسين سڀ ٻڌندا پيا اچون صدر مملڪت جي هن سموري پراسيس ۾ ڇا ڪردار آهي. اڄ وري ذريعن وٽ اهڙا اطلاع سامهون اچن پيا ته ڪجهه اهم ملاقاتون ڪيون آهن صدر مملڪت ڪجهه انهي اليڪشن کي وٺي ڪري ۽ ڪنهن به وقت صدر عارف علوي پاران اليڪشن جي تاريخ سامهون اچي سگهي ٿي. هاڻي جڏهن ناظرين اهڙا ڪجهه جڏهن اطلاع سامهون اچن پيا ته ان کان پوء ردعمل به سامهون اچي پيو. مسلم ليگ نون جا سينيئر اڳواڻ آهن مريم اورنگزيب صاحبه، عطا تارڙ صاحب ۽ ان کان سواء ٻين اڳواڻن پاران به اهڙو مطالبو سامهون اچي پيو ته صدر مملڪت جو جيڪو عهدو آهي، جيڪو بطور صدر انهن جو مدو آهي، اهو نائين تاريخ تي ختم ٿي چڪو. هاڻي اليڪشن جو نه پر اسين انتظار ٿا ڪيون ته صدر عارف علوي صاحب پنهنجي ايوان صدر خالي ڪرڻ جي تاريخ اسان کي ڪڏهن ٿا ڏين. هي ڪجهه مامرا ناظرين هلن ٿا انهن کي وڌيڪ ڊسڪس ڪنداسين ۽ جيڪا اوهان کي نظر اچي پئي ته اليڪشن جي تاريخ ڀلي سامهون نه اچي پر اليڪشن کان اڳ جيڪو ماحول هوندو آهي، جيڪا ڪيمپين هوندي آهي ان جو آغاز ٿي چڪو آهي. پاڪستان پيپلز پارٽي جو چيئرمين بلاول ڀٽو زرداري صاحب به نڪتل آهي ۽ ان کان اڳ هي مامرو ان وقت تمام گهڻو گرم نظر آيو جڏهن پيپلز پارٽي جو چيئرمين ۽ ڪو چيئرمين جا اختلاف ظاهر ٿيا. ڪالهه هڪڙي اهم اسٽيٽمينٽ به سامهون آئي، پيپلز پارٽي جي چيئرمين بلاول ڀٽو صاحب جو اهو چوڻ آهي ته جيڪي اتحادي آهن اهي خوفزده آهن، اهي ڊڄن ٿا ۽ اليڪشن کان ڀڄڻ چاهين ٿا. هي ناظرين صورتحال آهي جنهن کي اڄ اڄوڪي پروگرام ۾ وڌيڪ ڊسڪس ڪنداسين. مون سان گڏ جيڪو پينل موجود آهي ان جو تعارف اوهان سان ڪرائيندس. مون سان گڏ ڪراچي اسٽوڊيو ۾ موجود آهن پاڪستان پيپلز پارٽي جا سينيئر اڳواڻ ۽ سينيٽر ڪريم خواجه صاحب ڪراچي اسٽوڊيو ۾ مون سان گڏ موجود آهن. ان کان سواء ناظرين جي يو آء جا مرڪزي ترجمان آهن اسلم غوري صاحب مون سان گڏ موجود آهن وڊيو لنڪ ذريعي اڄوڪي پروگرام ۾ وڊيو تي ئي ميان عظيم صاحب مسلم ليگ نون جا سينيئر اڳواڻ آهن مون کي ڪجهه دير ۾ جوائن ڪندا ۽ ان کان سواء سينيئر صحافي تجزيه نگار اعجاز مهر صاحب پڻ اڄوڪي پروگرام جو حصو هوندا. اوهان کي ڀليڪار ٿي چوان اسلم صاحب آپ کو به welcome ڪرتي هون ڊاڪٽر صاحب ۽ اسلم صاحب جي اجازت سان اوهان کان آغاز ڪندس گفتگو جو. مامرا جيڪي سامهون هلن ٿا ان وقت ان مامرن ۾ اڳ به مامرا کي ڪي بهتر نه پئي نظر آيا اليڪشن کي اليڪشن جي ڪانٽيڪسٽ ۾ پر هاڻي جيڪو بلاول صاحب جو بيان سامهون آيو آهي اتحادين کي وٺي ڪري هي پهريون ڀيرو ناهي ان کان اڳ به ڪجهه اهڙيون ڳالهيون ٿي چڪيون آهن ۽ بعد ۾ اهي ڳالهيون به سامهون آيون ته اهي جيڪي مامرا ٿين پيا اهي پبلڪلي نه اچڻ گهرجن. هاڻي هڪ ڀيرو ٻيهر هڪڙي ڊبيٽ شروع ٿي آهي ۽ ردعمل به سامهون اچي پيو، ڇا چوندو آن؟ ڏسو سياسي ماڻهو جيڪو آهي سو جڏهن عوام جي وچ ۾ ويندو آهي ۽ اهو پريس ۽ ميڊيا جي سان فيس ڪندو آهي ته پريس ۽ ميڊيا ان سان سوال پڇندا آهن ته هو جيڪو پوليٽيڪل ليڊر هوندو آهي اهو جواب ڏيندو آهي ۽ اها چيز ته پري شروع کان توهان جي پروگرام ۾ آئون الاهي دفعا چئي چڪو آهيان ته الاهي اهڙي پوليٽيڪل پارٽيز آهن جيڪي خوفزده آهن خاص طور تي پنجاب ۾ ڪي پارٽيز ۽ ڪي خيبر پشتونخوان ۾ ته اهو هاڻ هر ماڻهو جو پنهنجو هڪڙو پوائنٽ آف ويو آهي ۽ پوء اهو بيان بلاول صاحب ڏنا آهن ٻيو توهان جيڪو فرمايو ته اسان جو جيڪو بلاول ڀٽو زرداري صاحب چيئرپرسن ۽ ٻين جناب آصف علي زرداري جا اسٽيٽمينٽ ڏسو مان توهان کي هڪڙي ڳالهه ٻڌايان ته بينظير ڀٽو شهيد هڪڙو لفظ چوندي هئي بينظير چوندي هئي ته پيپلز پارٽي جي سي سي پيپلز پارٽي جا worker peoples party it self ڪو قبرستان ڪونهي جتي خاموشي هتي ڊائيورجن ويوز ايندا آهن جڏهن بينظير شهيد چيئرپرسن هئي ته سينئر وائيس چيئرمين جيڪو آهي سو باباء سوشلزم شيخ رشيد هو هو بينظير صاحب سان الاهي مسئلن تي خاص طور تي پرائيويٽائيزيشن يا ٻيون لينڊ ريفارمز واري اشو تي ڊس اگريمينٽس ڪيون بينظير صاحبه چوندي ته بابا اهو ته حق آهي ان کي ۽ اسان جي سي سي ۾ ڊسڪس ٿيندا آهن بينظير جي حياتي ۾ الاهي دفعا اهڙا اشوز آيا. توهان شهيد ڀٽو کي ڏسو، شهيد ڀٽو جڏهن پرائم منسٽر هو يا چيئرمين هو پي پي جو، حيات هو جڏهن، تڏهن ڊاڪٽر مبشر وارا يا ٻيا جيڪي پارٽي جا جيڪي ماڻهو آهن اهو سي اي سي ۾ يا ڊائيورسفائي يا۔ اسٽيٽمينٽ اينديون هيون ته ڀٽو صاحب برداشت ڪندو. هاڻي جيڪي اسٽيٽمينٽ آيون آهن ته هر ماڻهو کي رائيٽ آهي ڳالهائڻ جو، پر هاڻي ٻه چار ڏينهن ۾ سي اي سي جي به ميٽنگ آهي ته اسان ان سي شاء ڪونه آهيون پيپلز پارٽي. هي اسان جي روايت رهي آهي ۽ يقينن هڪ ڊيموڪريٽڪ پارٽي آهي جنهن ۾ ڊائيورسفائي ويوز ايندا آهن ۽ انهن کي اسين برداشت ڪندا آهيون ۽ مقابلو ڪندا آهيون ۽ پوء وري هڪڙي پوائنٽ آف ويو تي اچي ويندا آهيون. ٺيڪ ڊاڪٽر صاحب جيئن اوهان چيو ته اسين ناهيون ان تي شايع ۽ اسين سمجهون ٿا ته پيپلز پارٽي اندر ڊيموڪريسي موجود آهي، پر هاڻي سوال اهو ان ڪري اٿي پيو ۽ بار بار ان تي بحث به ٿئي پيو ته هي ڄاڻايو پيو وڃي ته هي حقيقي ڪونه پيو لڳي، جيڪو پٺيان بيڪ گرائونڊ رهيو آهي، لڳي پيو شايد ڪا اسٽريٽجي آهي پاڪستان پيپلز پارٽي جي ته ان وقت ۾، ڇاڪاڻ ته جڏهن اسين ٿورو پوئتي وڃون ٿا ته ٺيڪ ان وقت پاڪستان پيپلز پارٽي به توثيق ڪري آئي ته نئين آدم ڳڻپ مطابق ئي اليڪشن ٿيڻ کپي، نوئنگلي ته جيڪڏهن اهو توثيق ڪبي ته ان کان پوء تڪ بنديون ٿيڻيون آهن ۽ تڪ بندين ۾ ٽائيم لڳندو ته هاڻي هڪڙي پاسي ڏانهن بلاول صاحب ڪجهه ٻي ڳالهه ٿا ڪرن ته 90 ڏينهن اندر اليڪشن ڪرائڻي آ، زرداري صاحب جيڪو پي ڊي ايم جو موقف سامهون آيو ان جي تائيد ڪندي نظر اچن پيا ته پهريان ضروري آهي ته تڪ بندين وارو مامرو ٿئي ته هي ان کي ڪيئن ڏٺو وڃي؟ ڏسو ڳالهه ٻڌو مون توهان کي رپيٽ ڪرڻ بيڪار آهي مون چئي ڇڏيو آهي ته پيپلز پارٽي ۾ ڊائيورسفائي ويوز جڏهن کان اها پارٽي ٺهي آهي تڏهن کان آهن. جڏهن شهيد ڀٽي پارٽي ٺهي نه ته هڪڙو ايليمينٽ هو اسان وٽ ان وقت ليفٽ جو جنهن چيو ته اليڪشن ۾ نه وڃو معراج محمد خان ٽائيپ ۽ ڀٽو صاحب چيو نه اليڪشن بغير ته پاسبل ئي ڪونهي جناح يا مهاتما گانڌي به ويو ته اهي چيزون اسان ريزيلينس پيپلز پارٽي ۾ آهي اسان ان چيز کي پريويسلي به اهي ڊائيورسفائي ويوز آيا آهن. ته هي ڪا سياسي حڪمت عملي ڪونهي اوهين چئو ٿا ته هي حقيقي اختلاف آهن. ڏسو جيڪڏهن اچن ٿا ته اهو سي سي جي ميٽنگ ۾ چيزون طئي ٿي وينديون پر اسان شايع ڪونه آهيون اهي ويوز بيگم نصرت ڀٽو مرحوم الله جنت نصيب ڪري يا بينظير شهيد ته آپس ۾ الائي چيزن تي اگريمينٽس ڊس اگريمينٽس ٺهي ويون. پر اختلاف پنهنجي جاء تي ڊاڪٽر صاحب بلاول صاحب جيڪڏهن هاڻي جيڪي بيان سامهون اچن ٿا ته اها شيء پاڪستان پيپلز پارٽي کي ان جو اندازو ته هو نه ته جيڪڏهن آدم ڳڻپ مطابق هي ٿيندو توثيق ڪبي ته پوء اليڪشن نه ٿي ٿي سگهي پاسبل نه هوندي 90 ڏينهن ۾ پوء ان کان پوء هاڻي هن وقت تي اها ڳالهه ڪرڻ هي ان کي ڇا چئجي عوامي همدردي وٺڻو آ ڏسو ڳالهه ٻڌو ڪي چيزون اسان کي تاريخ ۾ جواب ڏيڻيون آهن ٺيڪ آهي نه ۽ اسين سمجهون ٿا ته ان کي به جيڪو آهي سو هيل اپ ڪرڻو آهي يا جواب ڏيڻو آهي توهان ان کي ان اينگل کان به وٺو صحيح ٺيڪ اسان کي پنهنجي جيڪو آهي سو ووٽرس کي به سيٽسفائي ڪرڻو آهي ۽ تاريخ ۾ به اسان کي ڪليئرفڪيشن ڏيڻي آهي تاريخ جڏهن به لکي ويندي ته توهان ان کي ان ڪانٽيڪسٽ ۾ وٺي سگهو ٿا. ٺيڪ ڊاڪٽر صاحب ڳالهه کي اڳيان وڌائينداسين مون سان گڏ ميان عظيم صاحب به آهن اعجاز مھر صاحب به مون کي جوائن ڪيو آهي انهن کي به ڀليڪار چوندس اسلم غوري صاحب آپ ڪي طرف آئون گي ڊاڪٽر صاحب ڪو آپ ني سنا اور وہ کهه رهي هين ڪي ڪجھ چيزون ڪا جواب تاريخ ۾ ڊسائيڊ هوگا اور پھر يه بھي کهه رهي هين ڪي بلاول صاحب ڪا جو موقف هي وہ ايڪ وہ اپنا اوپينين رکتي هين سي سي ڪي وہ بات ڪر رهي هين وہ بھي اجلاس هوني والا هي اور زرداري صاحب ڪي ايڪ اپني راء پارٽي ڪي اندر بهرحال جمهوريت موجود هي آپ اس بيان ڪو ڪيسي ديکتي هين ڪي ايڪ بار پھر سي اتحاديون ڪي ليي وو ڪهه رهي هين ڪي اتحادي خوف زده هين اور اتحادي اليڪشن سي ڀاگ رهي هين نهين چاهتي اليڪشن مين جانا. ميرا خيال ہے مجھے ذرا بلاول صاحب کی گفتگو کل میں نے جب سنی ہے تو بڑا میں حیران ہوا۔ جی جی اسلم صاحب پارٹی کا حال یہ ہے کہ اسلم صاحب آپ کی اسلم صاحب آپ کی آواز ہم تک صحیح نہیں پہنچ رہی، ہم کوشش کر رہے ہیں کہ آپ سے ہم ٹھیک ہے ہلو جی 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 اسلم صاحب میں یہ عرض کر رہا تھا کہ بلاول صاحب کا کل سٹیٹمنٹ آیا تو بڑا حیران ہوا کہ بلاول صاحب کس سے کہہ رہے ہیں، کس کون خوف زدہ ہے۔ پنجاب میں بلاول صاحب کے پاس 2018 کے انتخابات میں 9-10 سیٹیں تھیں، کے پی کے اور بلوچستان میں پوزیشن آپ کے سامنے ہے، تو خوف زدہ تو پیپلز پارٹی کو ہونا چاہیے کہ 3 صوبوں میں تو وہ فارغ ہو چکے ہیں اور سندھ میں 15 سالہ کارکردگی، پیپلز پارٹی کی 15 سالہ کارکردگی سندھ میں وہ خوف دلا رہی ہے بلاول صاحب کو، اور بلاول صاحب وقت سے پہلے ہی الیکشن کمپین پہ نکل آئے ہیں کراچی سے، انہیں پتہ ہے کہ سندھ میں کیا ہونے جا رہا ہے۔ سندھ میں اس کے عوام اس وقت پیپلز پارٹی سے انتہائی نفرت کر رہے ہیں۔ सिंध में जो आज अमन अमान की सूरत हाल है, ये 10 दिन में पैदा नहीं हुई है, ये 15 साल से यही सूरत हाल है। ये जो कच्चे के इलाके में लोग पड़े हैं अगवा शुदा, ये पीपल्स पार्टी के दौरे हुकूमत में उठाए गए थे। ये इस दौरे हुकूमत में 15-20 दिन में इतने लोग नहीं उठे जितने उस दौर में काम हुआ। उस दौर में क्या हुआ है सिंध में, बताया जाए। पीपल्स पार्टी की 15 साल में कारकर्दगी क्या है सिंध में? कोई कारकर्दगी नहीं है, कुछ भी नहीं है। अब पीपल्स पार्टी को जब हालात नजर आ रहे हैं कि सिंध हमारे हाथ से जा रहा है और जा चुका है, बिलावल साहब खुद खौफजदा है, बिलावल साहब का कोई इत्तेहादी खौफजदा नहीं है इस वक्त। तो बिलावल साहब खुद खौफजदा है और खौफजदा होके ये बाप बेटे के दरमियान में जो एक तमाशा लगा के आवाम की हमदर्दियां लेने की कोशिश कर रहे हैं। पीपल्स पार्टी जब गिरती है तो हमदर्दी के सर पर दोबारा स्टैंड लेती है। तो मैं ये समझता हूं कि बिलावल साहब खुद खौफजदा है। आप कल, मैं छोटी सी बात करूं, एक रूटीन का जलसा था, अगर आपके पास फुटेज है तो आप कल अपने अभी नुमाइंदे से मंगवाएं। सरहारी जो है सांगड़ में राशिद मौला राशिद महमूद सोमरो का रात प्रोटीन का जलसा बिलावल साहब के उस लंबे जुलूस से जो कराची से लेके निकले वो बड़े उससे बड़ा है। तो उनको अपनी हकीकत अंदाजा हो गया है, वो इसीलिए खौफजदा है। हम खौफजदा नहीं है, खौफजदा वो है कि उनके हाथ से, उनके पांव से आहिस्ता आहिस्ता सिंध की सियासत भी सरकती हुई जा रही है और पीपल्स पार्टी तन्हाई का शिकार हो गई है। उनके पीपल्स पार्टी तन्हा खड़ी है इस वक्त सिंध में, कोई उनके साथ हाथ मिलाने के लिए तैयार नहीं है। जिससे कबल सिर्फ जीडीए उनकी अपोजिशन थी, अब जेयूआई भी उनके सामने इस वक्त बड़ी पार्टी बन के खड़ी हुई है, जो उनकी मुतबादल पार्टी के तौर पे। आपको पता होगा, आपको याद होगा कि लाड़काना में 2 दफा हमारी ताकत से जीडीए का आदमी जीता है वहां पर, दूसरी दफा इनकी अपनी हुकूमत के दरमियान में जीडीए का आदमी जीता है। तो मैं ये कहना चाह रहा हूँ कि बिलावल साहब जो है वो हमें नहीं खौफजदा कर रहे, खुद खौफजदा है। ठीक है असलम साहब, मेरे साथ मियाँ आज़िम साहब भी हैं। मियाँ आज़िम साहब, आप क्या कहेंगे, ये जो सारे इख्तलाफात भी सामने आए और फिर असलम साहब तो समझते हैं कि ना ये इख्तलाफात हकीकी हैं और फिर खौफजदा के हवाले से भी वो बता रहे हैं कि जेयूआई तैयार है, मुस्लिम लीग नून तैयार है और 90 दिन में जो इलेक्शन पर जोर दिया जा रहा है, 90 दिन में जो इलेक्शन की बात की जा रही है, ये सारी पार्टीज़ नून लीग समेत तौसीक कर चुके हैं कि पहले मर्दमशुमारी का मामला होगा, हल्का बंदियों का, और उसके बाद इलेक्शन। फिर अब ये जो डिमांड सामने आ रही है, इसको कहाँ रखते हैं आप? जी मियां आज़िम साहब, मेरी आवाज़ आप तक पहुँच रही है? जी, मेरी आवाज़ आ रही है? जी अब हम आपको सुन सकते हैं। जी जी, देखें, इलेक्शन का जो मामला है, जो नई मर्दमशुमारी के मुताबिक मामला जो प्रोसेस के अंदर है, तो ये नई मर्दमशुमारी के अंदर सब पार्टियों ने मुत्तफ़िका पीडीएम की शक्ल में फैसला किया हुआ और ये अवाम के लिए भी बेहतर है कि नई मर्दमशुमारी में जो नया वोटर है उसका जो हक है उसको मिलना चाहिए और उसको वोट कास्ट करना चाहिए, चाहे वो किसी भी पार्टी में वो वोट डालना चाहिए। तो मर्दमशुमारी है, जो नई मर्दमशुमारी है, ये पब्लिक की बेहतरी के लिए है, पाकिस्तान की बेहतरी के लिए है, किसी एक पार्टी की बेहतरी के लिए नहीं है, ना कोई इक़्तिदार के लिए है। तो ये तो एक मर्दमशुमारी का प्रोसेस है, वो तो प्रोसेस होता रहता है। अब नई मर्दमशुमारी जो उसके मुताबिक हल्काबंदियाँ भी होनी चाहिए, उसके मुताबिक इलेक्शन भी होने चाहिए और तमाम पार्टियों को अपनी कारकर्दगी के ऊपर वोट भी लेने चाहिए। जहां तक नून लीग की बात है, देखें, नून लीग के हवाले से पाकिस्तान के अंदर तमाम पार्टियों को आप सामने उनका जो साबका सारा दौर गुजरा है वो आप सारा एक्सपीरियंस उनका भी सामने रखें, हमारा भी रखें। सबसे ज्यादा पाकिस्तान मुस्लिम लीग ने पूरे पाकिस्तान के अंदर काम किया है, किसी एक सूबे में नहीं। तो जहां तक मुस्लिम लीग नून इंशाअल्लाह ताला आप देखें, जब भी मुस्लिम लीग नून को हुकूमत दी गई है और पब्लिक ने जब भी मुस्लिम लीग नून के ऊपर एतमाद किया है, तो मुस्लिम लीग नून पब्लिक के पूरे एतमाद के ऊपर उतरी है और जो जो पाकिस्तान के अंदर लोगों की ख्वाहिशात हैं कि इस तरीके से मुल्क होना चाहिए, खित्ते में आपको याद होगा कि मियाँ मोहम्मद नवाज शरीफ साहब ने एशियन टाइगर का एक नारा लगाया था, तो हम उस तरफ जा रहे थे। जो मुल्क दुश्मन है, जो मुल्क की तरक्की को नहीं देखना चाहते, उन लोगों ने हमेशा मुस्लिम लीग नून की मुखालफत की है। लेकिन इस वक्त मैं ये समझता हूं तमाम पार्टियों से हटकर, तमाम पार्टियों से बालातर होकर हम सब पार्टियों को मिलकर मुल्क का सोचना चाहिए। जिस डगर पे ये खान साहब ने मुल्क को डाला है पिछले 4 साल पहले, तो हमें जो हुकूमत मिली थी पीडीएम की शक्ल में 16 महीने की, आप देखें, हमने तो मुल्क को आईसीयू से निकाल के लेके आए हैं और मुस्लिम लेकिन लीग मियाँ साहब, आपके आपके इत्तेहादी ऐसा नहीं समझते। जरदारी साहब बिल्कुल जो पीडीएम का मौक़िफ़ है, उसकी ताईद कर रहे हैं, लेकिन बिलावल साहब, जो पीपल्स पार्टी के चेयरमैन हैं, वो ये कह रहे हैं कि आप सब खौफजदा हैं, आप सब इलेक्शन से भाग रहे हैं। इत्तेहादियों को वो कह रहे हैं। देखें, बिलावल साहब की एक अपनी सोच है, जरदारी साहब की एक अपनी सोच है, लेकिन अगर बिलावल साहब ये बात कर रहे हैं, लेकिन अभी इलेक्शन का कंपेन का दौर है, अभी कोई ना कोई बात तो पब्लिक में जाके करनी होती है, तो वो अपने ज़हन के मुताबिक वो कर रहे हैं। लेकिन ये तो वो आसफ अली जरदारी साहब और बिलावल भुट्टो साहब एक प्लेटफॉर्म पे नहीं है, तो ये तो वो बेहतर तरीके से जवाब दे सकते हैं। और अब उनकी क्या हिकमत अमली है, ये तो पीपल पार्टी के अंदर ही वो बता सकते हैं कि बिलावल भुट्टो की स्टेटमेंट कोई और है और जरदारी साहब की कोई स्टेटमेंट और है। तो जरदारी साहब तो जो है उसके लिए तो डॉक्टर साहब बैठे हैं यहाँ पर, उन्होंने बताया भी है। लेकिन मियाँ साहब, वो बात जो हो रही है, वो आपके ऊपर हो रही है, वो इत्तेहादियों पर, जिसमें आप भी हैं, जिसमें जेयूआई भी है, जिसमें दूसरी पार्टीज भी हैं। बात बहरहाल इख्तलाफात उनके दरमियान है, लेकिन बात तो जो सब्जेक्ट है, वो इत्तेहादी ही बन रहे हैं बहरहाल। देखें, बात यह है कि बिलावल भुट्टो साहब अभी सियासत में आए हैं, वजारत ख़ारजा रहे हैं, अभी उनको और मज़ीद एक्सपीरियंस की ज़रूरत है। वो अंडर प्रोसेस ट्रेनिंग में है। अल्लाह ताला उनको कामयाब करे अपनी पार्टी के अंदर। हमारी तो तमाम जो पाकिस्तान के मुखलस दोस्त हैं, उनकी हमारी तो ये ख्वाहिश होगी कि पाकिस्तान के लिए ये जो यंग ब्लड है, ये आगे आए और पाकिस्तान के लिए बेहतर सोचे। लेकिन जो सिंध के हालात और जो पाकिस्तान के हालात हैं, इस वक्त सूबों के अंदर महदूद नहीं रहना चाहिए, कौमी सोच रख के बाहर निकलना चाहिए। ठीक मियाँ साहब, हमने आगे लेकर चलते हैं इस डिबेट को। मेरे साथ आज महर साहब भी हैं कि ये जो 90 दिन वाली बात बिलावल साहब कह रहे हैं, बाकी पार्टीज को क्यों नहीं लगता कि 90 दिनों में इलेक्शन हो पाएंगे या नहीं हो पाएंगे, इस पर बात करते हैं। एजाज़ साहब, अवां सभिनी जो मौक़िफ़ ॿुधो, कीअं ॾिसो पिया हिन समूरी सूरत हाल जेका हिन वक़्तु डेवलप थी आहे? हीअ का सियासी हिकमत अमली आहे, हीअ डाइवर्जन आहे इशूज़ तां या कैंपेनिंग आहे, जीअं ॼाणायो पियो वञे त पब्लिक जी एब्ज़ॉर्प्शन लाइ कुझु शयूं हुजनि थियूं ऐं हीअ उन वक़्तु उनजो ट्रेलर आहे? ॾिसो, मां सम्झां थो त जेके इक़्तिदार जा असल धणी आहिनि, उन्हनि जेको आहे उहो कैरेट ऐं स्टिक वारी पॉलिसी पीपल्स पार्टीअ जे लाइ खुलियल तरीक़े सां साम्हूं रखी आहे ऐं उन जे करे पीपल्स पार्टी जो जेकॾहिं हिकिड़ो लीडर हिकिड़ी ॻाल्हि कंदो, ॿियो लीडर ॿी ॻाल्हि कंदो, त इहा उन्हनि जी बज़ाहिर मौजूदा जेका सूरत हाल आहे, उन में हिकिड़ी सियासी हिकमत अमली जो हिसो त थी सघे थो, पर हाणे माण्हू जेको आहे त उहो एतिरा चरिया बि कोन्हनि के जो इन्हनि पॉलिटिकल गिमिक्स में उलझी वञनि। रही ॻाल्हि त मुल्क जो वॾे में वॾो प्रॉब्लम आहे महांगाई ऐं उन महांगाई जा ज़िम्मेवार इहे सभु सियासी जमातूं आहिनि, बशमूल पीपल्स पार्टी, पीडीएम, जेयूआई, मुस्लिम लीग नून। सभु त चवनि था हर वक़्तु, भई आईसीयू ताईं हिन मुल्क खे पहुचायो कंहिं? ॻाल्हि इहा त हे 70 सालनि खां, 75 सालनि खां कंहिंजो पीरियड केतिरो घणो रहियो आहे? त हाणे जेकॾहिं तव्हां अची उनजो इल्ज़ाम इमरान ख़ान ते बि हणो, ठीकु आहे, इमरान ख़ान बि उनजो ज़िम्मेवार करार ॾेई सघिजे थो उनखे, पर जेको आहे त सॼो भार त उन ते तव्हां नथा विझी सघो। हिन मुल्क में जेतिरो सिविलियन हुकुमराननि राज कयो आहे, ओतिरो फ़ौजी हुकुमराननि बि कयो आहे ऐं उन जे बारे में केरु ॻाल्हि करण लाइ तयारु कोन्हे को। त मक़सदु त ही जेका बि सिचुएशन आहे, हिन में अवाम टोटली इरेलेवेंट थो लॻे। अवाम जे मथां जेको महांगाई जो पहाड़ किरायो वियो आहे, बिजली जे बिलनि में चारि चारि पंज पंज क़िस्मनि जा टैक्स हयां विया आहिनि, उन जे बारे में केरु ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे को। ऐं अॻु में इहे ई माण्हू चवंदा हुआ त असां बिल न ॾींदासीं, महांगाई वधी वई आहे, हीअं थी वियो आहे। महांगाई मार्च बि कंदा पिया वतनि, मौलाना साहब बि कयो ऐं पीपल्स पार्टी कयो, बिलावल साहब बि कयो। त अॼु उन खां जॾहिं महांगाई ॿीण टीण ते वधी वई आहे, त उन वक़्तु जेको आहे त महांगाई जे ख़िलाफ़ को मार्च छो नथा कढनि? त इहो सिधी सिधी ॻाल्हि आहे त तव्हां अवाम सां पंहिंजे पार्टियुनि जे पॉलिसियुनि ऐं हिकमत अमलियुनि खे केतिरो कोरिलेट था कयो। सो उन में त बज़ाहिर सभु नाकाम था नज़र अचनि। ۽ جيتري قدر توهان ڳالهه پئي ڪئي اليڪشن جي حوالي سان ته هي جيڪو هنن حڪمت عملي 3 مهينا ته 90 ڏينهن جي ڳالهه ڇو پنجاب اسيمبلي ۽ خيبر پختونخوا اسيمبلي جڏهن ٽٽيون ته اتي ڇو چپ هيا؟ اتي هنن آئين جي خلاف ورزي ڪرڻ ڏني. جڏهن توهان ڪنهن به اقتدار جي مالڪ کي آئين جي هڪ دفعو توهان ڀڃڪڙي ڪرڻ ڏيندؤ ته ٻيو دفعو هو پاڻ ئي ڪندو. ته هاڻي توهان ڪهڙي منهن سان ان 90 ڏينهن جي بنياد تي ويهي پنهنجو راڳ ٿا ڳايو؟ ته اهو ڊبل اسٽينڊرڊ جيڪو آهي سياسي پارٽين جو نظريه ضرورت کي زنده ڪرڻ ۽ پنهنجي پنهنجي مفادن مطابق شين جا مطالبا ڪرڻ ته اهو خود انهن جو ٻٽو رويو آهي ۽ ان ۾ به پاڻ هي ايڪسپوز ٿيا آهن. ته ان سڄي ماحول ۾ جيڪو به اصل جيڪي ماڻهو فيصلا ڪن ٿا، جيڪي ڌريون آهن، فيصلا ڪرڻ وارا مجاز اختياريون آهن، معاملا ته انهن جي هٿن ۾ آهن، تو هي ته پنهنجي بس ائين مطالبن ۾ ئي پورا هوندا ٺيڪ، پوء جيڪو اجلاس ماحول جڙي پيو ان کي سامهون رکندي ڇا اندازو لڳايو پيا، ڪيئن ڏسو پيا، اوهان جي ڇا انڊرسٽينڊنگ بيهي پئي ته اليڪشن کي وٺي ڪري مامرا ڪيڏانهن وڃن پيا؟ ڏسو ڳالهه اها آهي ته اليڪشن ڪميشن توهان کي ياد هوندو ته جيئن ئي سي سي آء اپروو ڪيو هو ته هڪڙي ڊان ۾ اسٽوري آئي جنهن ۾ اليڪشن ڪميشن جي ذريعن کان ئي هنن جيڪو آهي هڪڙو ورڪ آئوٽ پلان ورتو هيو هنن چيو هو ته جيڪي نئين ڊجيٽل آدمشماري جا انگ اکر ظاهر ڪيا ويا آهن ان مطابق سواء ڪراچي سينٽرل جي هڪڙي صوبائي سيٽ ۽ هڪڙي گجرانوالا ۾ سيٽ ان ۾ چينجز ٿي سگهن ٿيون باقي جيڪي فگرز آهن ان مطابق ڪنهن به حلقي ۾ ردوبدل جي ضرورت ناهي ته اهي خبرون به پاڻ اليڪشن ڪميشن فيڊ ڪرايون ۽ ان کان پوء وري هڪدم جيڪو آهي هو اڳتي هليا ويا وري تان ٿورڙو ڪرٽيسزم وڌيو ته هنن 14 ڏينهن جي اسپيس جيڪو آهي وري ڪڍي ورتي ته بظاهر ته لڳي ائين ٿو ته ڪوئي فبروري تائين اليڪشن جو صورتحال نڪري ايندي. پر هن ملڪ ۾ ڪنهن به وقت ڪجهه به ٿي سگهي ٿو ۽ جهڙي صورتحال آهي ته ان ۾ حالتون ان شيء جو تعين ڪنديون باقي جيڪي هاڻي اهو جيڪو اڳ ۾ ماڻهن جي هٿن ۾ هونديون هيون خواهشون هونديون هيون ان مطابق شيون ايز پر شيڊول يا ڪئلينڊر هلائڻ ڏکيو ٿي ويو آهي هن ملڪ ۾ ۽ اهي جيڪي حالتون هونديون اهي انهن جو تعين ڪنديون ۽ فيصلو ڪنديون. ٺيڪ ڪريم صاحب يو ٽرن مٿان يو ٽرن ۽ پاڪستان پيپلز پارٽي تي به بار بار اها تنقيد به ٿئي پئي سوال به اٿن پيا جيڪو اعجاز صاحب به ڪجهه مامرن جي نشاندهي ڪئي ۽ ان کان پوء به مختلف وقتن تي ڏٺو ويو آهي ته هاڻي هي جيڪي يو ٽرنز آهن هن جو به ته حساب ڏيڻو پوندو پاڪستان پيپلز پارٽي ۽ ٻين اتحادي پارٽين کي. ڏسو اسان جي جيڪا پيپلز پارٽي جي ڪليڪٽو ڪانشس ۾ هڪڙي ڳالهه آهي اها اها آهي ته اسان کي خبر آهي ته جڏهن ڀٽو شهيد کي 77 ۾ لاٿو ويو هو ۽ پاڪستان نيشنل الائنس جي جيڪي پارٽيز هيون انهن احتساب پوء اليڪشن واري ڳالهه ڪئي because ڪي ڀٽو صاحب کٽيو پئي ۽ پوء انهي شيء کي پرلونگ ڪري 10 11 سال گذري ويا. 88 ۾ وڃي اليڪشن ٿئي جڏهن ضياء مري ويو ته اهو اسان جي ڪانشسنيس ۾ آهي ته اسان وري اها چيز رپيٽ نٿا ڪرڻ چاهيون. پيپلز پارٽي جو ورڪر، پيپلز پارٽي جي ليڊرشپ ان ۾ زرداري صاحب هجي يا آصف صاحب هجي يا بلاول ڀٽو صاحب هجي ته اهو اسين سمجهون ٿا. نمبر ون ڳالهه اسين چاهيون ٿا ته اليڪشن ٿئي فيبروري تي تائين يا جنوري تائين يا نومبر تائين يا ڊسمبر تائين. اليڪشن ڪميشن ڊيٽ ڏي. ڇاهي جو سينيٽ جي اليڪشن ايڪسپيڪٽيڊ آهي 30 تاريخ تي سيشن اهو ختم ٿي ويندو ان جو time period 50% senator retire ٿي ويندا ته ڪانسٽيٽيوشنل ان ورڪبل ٿي ويندو. اگر اهو ڪانسٽيٽيوشن ان ورڪبل ٿي ويو جنهن ۾ چيئرمين سينيٽ ۽ ڊپٽي چيئرمين به ويو هليو پوء شيون ڪيئن هلنديون هڪڙي ڳالهه هي آهي. ٻي ڳالهه ناديه اسان کي هڪڙي چيز ٻي به ڏسڻ کپي توهان جي توسط سي ايز اي پوليٽيڪل ورڪر اها ڳالهه رکان ٿو ۽ منهنجو تجزيو آهي ته پاڪستان ۾ بدقسمتي سان جيڪو اليڪشنز نه ٿيڻ ۾ ٻه ٽي ڪارڻ شروع کان رهيا آهن. اڇا اهو جڏهن ڀٽو صاحب کي لاٿو ويو اوڏي مهل سمجهه ۾ ڳالهه ڪانه آئي پر پوء خبر پئي ته سوويت يونين جي خلاف آمريڪا ۽ ڊالر ۽ مولوي ملا اهي سڀ وڃي وڙهيا هئا. ڊالر جيڪو آهي سو جنهن جي ڪري سڄو معاشرو ختم ٿيو ۽ پوء سمجهه ۾ هاڻي آئي ته بابا اهو هن جي پويان اها چيز آهي. اهڙي نموني ميان نواز شريف جي حڪومت وئي ۽ سمجهه ۾ ڳالهه ڪانه آئي ۽ پوء خبر پئي ته 9/11 ٿي ويو. هن وقت هن خطي ۾ يورو ايشيا ۾ افغانستان ۾ هڪڙي پاسي يورپ ۾ يوڪرين جي خلاف جيڪو آهي سو رشيا جي وار پئي هلي. ٻئي پاسي جيڪي انٽرنيشنل سوشل ميڊيا ۽ اخبارن ۾ اچي پيو ته اهڙو آهي ته يورو ايشيا جيڪي ست انڊيپينڊنٽ سوويت روس کان جيڪي الڳ ٿيا آهن جنهن ۾ ازبڪستان آهي، تاجڪستان آهي، افغانستان جو ۽ ان کان پوء جيڪو آهي سو ٻيا جيڪي ملڪ آهن جنهن ۾ ڪرغستان، قازقستان، آذربائيجان ان کي ڊسٽرب ڪجي ته ان ۾ ٻه چيزون ٿينديون هڪڙو ته انهن ملڪن ۾ سوويت رشيا جي سپورٽ هوندي ۽ رشينز هتي اچن ان کي بچائڻ ٻيو اهو آهي ته جيڪي جيڪو بيلٽ اينڊ روڊ يورو ايشيا کان گذري يورپ ۾ وڃي پيو ان کي روڪيو وڃي چين کي ته چائنا کي ڪنٽين ڪيو وڃي ته ان ۾ اهو ٿيندو ته ڊسٽربنس ٿي ويندي ۽ اتي يورپ ۾ يوڪرين وار ان ڪري پئي ٿئي ته جيڪو آرٽڪ اوشن آهي جيڪو مٿي آهي اتي وسائل وڌيڪ آهن رشيا جي هنن جو خيال آهي ڪي رشيا کي اتي آڻيون جڏهن زار شروع شروع ۾ حڪمران ٿيا هي ته پوء ايڪسٽينشن ٿي پنهنجو سائبيريا ۽ جيڪي ٻيا ته هاڻي هي ان تي ورڪ پيو ٿئي ۽ اهو وار هلي پئي يقينن اگر ڪو رول اسان جو ٺهي ٿو هتي اسان سان مراد توهان سمجهي سگهو ٿا ته پوء ته اليڪشنز ته پري پري ٿي وينديون ته هن کي توهان بين الاقوامي ڪانٽيڪس ۾ ڏسو. ڇا پيپلز پارٽي اهڙو خدشو محسوس ڪري پئي؟ ڏسو ڏسو مان پيپلز پارٽي خوفزده آهي جنهن ڪري سڄا سمورا مامرا ڪري پئي. هر پاڪستان جو هر ماڻهو جيڪو پيپلز پارٽي جو هجي يا ٻئي ڪي پوليٽيڪل اهو ذهن رکي ٿو اڄ سوشل ميڊيا آهي ته هر ماڻهو وٽ آهي ٻهراڙي جو ماڻهو هجي شهر جو ماڻهو هجي اهي حالات ته ڊيولپ ٿين پيا نه سوشل ميڊيا تي شيون اچن پيون ته اگر خدا نخواسته ڏسو خدا نخواسته اهو عمل ٿئي ٿو ته توهان سمجهو ته جيڪي پوليٽيڪل پارٽيز آهن انهن جو بليڪ مستقبل ڪمنگ 5 8 سالن ۾ ٿي سگهي ٿو. ٺيڪ ته پوء فيس تي پيپلز پارٽي اهي مامرا نه پئي رکي ۽ فيس تي جيڪڏهن ڪجهه خدشا به آهن ته پيپلز پارٽي ان جو جيڪو بار آهي اهو سمورو اتحادين تي ڇو پئي رکي؟ نه نه منهنجي ڳالهه ٻڌو منهنجي ڏسو هڪڙي ته ڊسائيڊڊ ڳالهه آهي اهو به سوشل ميڊيا تي ۽ ميڊيا تي ۽ سياسي ورڪر جيڪو به آهي اهو سمجهي ٿو مان نالا ڪونه ٿو وٺان پوليٽيڪل پارٽيز اهڙيون آهن ڪي پي ۾ جيڪي خوفزده آهن ڪي پنجاب ۾ اهڙيون آهن مان ڪنهن کي ڊپ آهي اليڪشن کي وٺي ڪري ڏسو اسان جي ڏسو اسان جي آئيڊيالاجي آهي غريب ماڻهو جي جڏهن ته ٻيون پوليٽيڪل پارٽيز کي فرقه واريت مينٽلٽي رکن ٿيون انهن کي اهي ئي ووٽ ملن ٿا ڪي اهڙي پارٽيز آهن جيڪي تاجر طبقي جي پارٽيون آهن ٺيڪ آهي نه اسان غريب طبقي جي پارٽي آهي اسان بنيادي 67 کان ائين لڳو آهي centre to the left party آهي اسين کلم کلا ٿا چئون ٻيا رائٽ ونگس پارٽيز آهن ٺيڪ آهي نه ته هاڻي اهو ووٽر جيڪو ووٽ ڏيندو ان جي مرضي آهي جنهن کي کپي ووٽ ڏي ته هاڻي اهو به ڏسڻو آهي ۽ اهو به ڏسڻو آهي ته جيڪي پارٽي جيڪا هينئر جنهن کي لاٿو ويو آهي ان جو به ووٽ بينڪ هوندو ته اهي هڪڙو تجزيا آهن هاڻي انٽرنيشنل تجزيو منهنجو ذاتي طور تي آئون سمجهان ٿو آئون غلط به ٿي سگهان ٿو پر بلاول صاحب يا پيپلز پارٽي يا آصف زرداري صاحب اسين چاهيون ته اسان جي سي سي جي ميٽنگ ٻه ٽي ڏينهن ۾ آهي هڪڙو موقف اچي ويندو اسان جو پر اگر ڏسو اليڪشن وقت تي ٿيڻ کپن ۽ ڪانسٽيٽيوشن تحت شيون هلڻ کپن نه ته سڀني پوليٽيڪل پارٽيز جو نقصان آهي. نقصان آهي. ٺيڪ اسلم صاحب اعجاز صاحب کو آپ ني سنا جو ايڪ بڙي اهم بات ڪهه گئي ڪي اب سب کو جيسي ڊاڪٽر صاحب ني ڪها ڪي جو آئين ۾ هم جس ڪي پابند هين وو ويسا هونا چاهيي چيزون کو ويسي هي آگي بڙهنا چاهيي تو يه خيال جب ڪي پي مين اور يه پنجاب مين معاملات ٿي اس وقت ڪيون نهين آيا پارٽيز کو اور اب اس ڪي آج ڪي جو سينيريو هي اس مين پھر ڪس ڪس حد تڪ آپ سمجھتي هين ڪي جو ساري پارٽيز اتحاد ۾ شامل ٿي بشمول جي يو آء کي پھر ان کو ڪتنا الزام دينا چاهيي اس ساري ماحول کا؟ ديکهي همارا تو قصور واقعي هي بڙي هم ني جرم ڪيا هي هم سب ني ڪي اپني سياست کو هم ني تباهه ڪيا هي هم ني عمران خان کا سارا ملبه P T I chairman P T I کا سارا ملبه اپني گلي ۾ ڊالا هي هم لوگون ني تو بهت جرم ڪيا هي اس ملڪ ڪي ساٿ اس قوم ڪي ساٿ ورنه اگر هم يه اس کا 3.5 سال کا ملبه يه اتحادي حڪومت نه اٺاتي تو آج مهر صاحب بهتر سمجهتي هين ڪه پاڪستان ڪهان کڙا هوتا پاڪستان ڪي پوزيشن ڪيا ٿي پاڪستان سي ڪوئي هاٿ ملاني ڪي ليي تيار نهين ٿا سعودي آپ سي ناراض ٿا چائنا آپ سي ناراض ٿا ٽرڪي آپ سي ناراض ٿا يو اي اي آپ سي ناراض ٿا ايران آپ سي ناراض ٿا آپ ڪس ڪي دوست ٿي. घर में खाने को रोटी नहीं थी, तनख्वाहें देने के पैसे नहीं थे और इमरान खान हुक्मरान था। हमने तो आके अपनी सियासत पे खुद खुदकुश हमले किए हैं। तो फिर आज पछताना कैसा? जेयूआई ने आज जो ये कहते हैं ना कि हमारा कसूर है, हमारा कसूर है। हमें उस वक्त मुल्क जहां जाना चाहिए थे जाना देने चाहिए था, हमें नहीं पकड़ना चाहिए था। हमने मुल्क से वफादारी की है, मुल्क को बचाया है। आज कुछ लोग मुल्क का सारा मलबा इमरान खान का पीडीएम की 16 महीने की हुकूमत में डाल रहे हैं। तो लेकिन यही है जो मैं आपको बता रहा हूँ, उस पर उन फैसलों पर पछता क्यों रहे हैं? जेयूआई कह चुकी है कि हमें नहीं लेना चाहिए था इक़्तिदार अपने हाथों में। हम नहीं पछता रहे, हम ये कह रहे हैं कि हमारा जुर्म ये है कि हमने मुल्क बचाने के लिए अपनी सियासत को दाव पे लगाया है। हम पछता नहीं रहे, हमने जो भी कदम उठाया मुल्क की बेहतरी के लिए उठाया है। ना हम खौफजदा हैं ना पछता रहे हैं, हम बिल्कुल नहीं पछता रहे हैं। हम इलेक्शन में भी जाएंगे और इलेक्शन में भी जाना चाहते हैं। फिर क्यों कोई ऐसा मसला नहीं है? तो फिर क्यों असलम साहब ऐसे बयान क्यों सामने आ रहे हैं? जी जो कुछ इमरान हुकूमत के दौर में केपीके में हुआ, आज आप और हम भुगत रहे हैं उसको। जो कुछ मामला तय किए गए, जिन लोगों के साथ तय किए गए, आज जो केपीके में सूरत हाल है, जो हमारी फौज भुगत रही है, केपीके में अवाम भुगत रहे हैं, मेरे 73 आदमी बाजोड़ में शहीद हुए हैं, तो ये इमरान का ही तो किया तरह है, किसका किया तरह है? इस पे क्यों नहीं बोलते आप लोग? क्या ये सिर्फ केपीके का काम रह गया कुर्बानियां दे? क्या ये सिर्फ बलूचिस्तान का काम रह गया कुर्बानियां दे? सिंध क्यों नहीं बोलता? पंजाब क्यों नहीं बोलता? वहां लोगों की हालत जार पे देखो, किस कंडीशन में वो लोग पड़े हुए। दहशतगर्दी तो जनाब मोहतरम जनाब पीटीआई हुकूमत के दौर में वहां पे दहशतगर्दी का ये हालत था कि गवर्नर साहब और वजीर आला साहब खुद भत्ता दे रहे थे दहशतगर्दों को, और वो उसके बाद आज हम सब भुगत रहे हैं। ये बहुत सी चीजें हैं, आप इस पे बात करेंगे तो हम एक लंबी डिबेट हो सकती है, सिर्फ इसलिए कि उनकी 3.5 साल जो कारकर्दगी को हमने अपने गले में डाला है, और ये जो हमने 16 महीने में काम किया है वो उनकी 3.5 साल कारकर्दगी हमारे गले में पड़ी है। हमने कोई काम नहीं किया, हमने तो अपनी सियासत को दाव पे लगाया है। ठीक, और इस वक्त जो हालात हैं अवाम के, आपने खुद भी जिक्र कर दिया कि 3.5 साल जो उन रहे कारकर्दगी वो उनकी रही, पर जो 16 माह कारकर्दगी रही वो भी हमने उन्हीं का मलबा साफ किया। तो फिर इस हुकूमत के जो ये जो 16 माह अवाम ने भुगता है, बड़ी मसाइल, और आज तक मसाइल को अवाम भुगत रहा है, फिर उसको किस खाते में डालेंगे असलम साहब? जी बिल्कुल, वो 3.5 साल की हुकूमत में खाते में डालेंगे। स्टेट बैंक उस गवर्नमेंट ने बेचा था, ये 16 माह की गवर्नमेंट ने नहीं बेचा है। IMF के आगे स्टेट बैंक को गिरवी किसने रखा है? डॉलर आउट ऑफ कंट्रोल क्यों हुआ है? ये स्टेट बैंक ने किया हुआ है, आपके कंट्रोल में नहीं है। अब क्या समझ रहे हैं? ये 16 माह हुआ है। ये उस दौर के गवर्नर, याद होगा पंजाब का गवर्नर, सिटिंग गवर्नर जिसका ताल्लुक पीटीआई से था, सरवर चौधरी ने कहा था कि मुल्क बेच दिया गया है। क्या आप सारी बातें भूल जाते हैं आप लोग? आप उन बातों को याद रखें जो 3.5 साल में हुई है। आपको सिर्फ यही बदकिस्मती है मेरी कौम के साथ, मेरी कौम के साथ यही बदकिस्मती है। तो जो चोर होता है, जो मुजरिम होता है, जो तबाह करता है मुल्क को, उस पर पर्दा डाल के बात दूसरों को सामने लाया जाता है। 3.5 सालों से जो कारकर्दगी रही मीडिया वो भी दिखाता रहा, आप लोगों के जो महंगाई के खिलाफ मार्च थे हम वो भी दिखाते रहे, जलसे भी दिखाते रहे, लेकिन आज ऐसा कोई मार्च नजर आए आप लोगों की जानिब से जिसमें महंगाई की बात हो, अवाम की बात हो, तो हम जरूर दिखाएंगे, लेकिन वो नजर नहीं आ रहा ग्राउंड पर। सारा मसला ये है, किसके खिलाफ मार्च करें? महंगाई के खिलाफ। किसके खिलाफ? महंगाई के खिलाफ। उसके खिलाफ मार्च करें जो मुल्क को तबाह करके गया, उसके खिलाफ मार्च करें जो जेल में पड़ा हुआ है, जिसकी पार्टी के लोग आज कह रहे हैं हमारा उससे कोई ताल्लुक नहीं है। आप क्या कहती हैं? किसके खिलाफ मार्च करें हम? उसके खिलाफ करें जिसके जो आपने कहा कि हम मुल्क को बचाने और आवाम को रिलीफ देने के लिए आए थे, 16 माह में भी यही किया, तो आज 16 माह के बाद भी आवाम बड़ी मुश्किल में है। असलम साहब, उसके खिलाफ बिल्कुल मुश्किल में आवाम, और ये मुश्किल हमारी नहीं है, ये मुश्किल मैं आपसे बार बार कह रहा हूँ हमारी नहीं है। अल्हम्दुलिल्लाह इस मुल्क को हमने डिफॉल्ट होने से बचाया, इस मुल्क में दोबारा बाहर से फंडिंग आना शुरू हुई। इसी पॉइंट को आगे लेकर जाऊंगी, मियां साहब के पास मदद कर रहा है। ठीक, आप कहते हैं कि ये हमारे खाते में इसको नहीं डालें क्योंकि ये इससे पहले जो 3.5 सालों के दौरान हुआ उसके हुआ। मियां साहब, आप मुझे ये बताइएगा, बिल्कुल 100% है। ठीक, ये तो मैं इस पे बाकायदा डिबेट कर सकता हूँ इस बात पे कि 3.5 साल का मलबा हमारे पे ना डाला जाए। ठीक ठीक असलम साहब, लेकिन हम ये जरूर चाहेंगे कि जो इन माह के दौरान हुआ उस पर जरूर बात हो। मेरे साथ दूसरे पैनलिस्ट भी हैं। मियां साहब, सिर्फ ये बता दें कि जब 16 माह पहले ये इत्तेहादी हुकूमत आई तो उस वक्त कुछ वादे किए गए थे अवाम से, वो डायरेक्शन सेट करने के, वो आवाम की मुश्किलात कम करने के, उसमें किस हद तक आप लोग काम कर सके, अगर वो आप मुझे बता दें। और फिर ये भी कि जो बातें असलम साहब कर रहे हैं कि ये हमारा ये सारा मलबा हम पर नहीं आना चाहिए इत्तेहादी हुकूमत पर। देखें, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें, मैं पहले भी आपके प्रोग्रामों में इस तरह के प्रोग्राम काफ़ी हो चुके हैं, लेकिन जो गौर तलब बात है वो ये है कि जब हमें हुकूमत मिली थी तो उस हुकूमत मिलने के साथ हमें आईएमएफ का एक मुआहदा भी मिला था जो खान साहब ने किया हुआ था। ठीक। और वो ऐसा मुआहदा हमें मिला था कि जिसके ऊपर खान साहब इम्प्लीमेंट नहीं कर रहे थे, और वो इंटरनेशनल जो आईएमएफ का मुआहदा था और जो उस मुआहदे के अंदर पाकिस्तान को वो एक बरूदी सुरंगें जो बिछा कर गए थे, वो हमने आस्ता आस्ता उनसे मुल्क को पाक करने की कोशिश की थी। बात यह है कि यहाँ तक पब्लिक को रिलीफ की बात नहीं है, यहाँ पे पार्टियों की बात नहीं है, यहाँ पे बात है कि मुल्क को कैसे बचाना था। तो ये हम पहले कंटिन्यू आपको आपके प्रोग्रामों में कहते आ रहे हैं कि हमने पीडीएम की शक्ल में हम सब ने मिलकर मुल्क को डिफॉल्ट होने से बचाया है। तो फिर मियां साहब पछताना कैसा, क्यों ये बयान सामने आ रहे हैं कि हमें नहीं लेना चाहिए इक़्तिदार, क्यों ये कहा जा रहा है कि इत्तेहादी खौफज़दा हैं वो नहीं करवाना चाहते इलेक्शन, फिर क्यों ये बयानात उस पर उन पर कायम क्यों नहीं है ये इत्तेहादी जमायत? ऐसी कोई बात नहीं है, ना कोई खौफजदा है, ना कोई इलेक्शनों से भाग रहा है। मुझे ये बताएं, हम सियासी लोग हैं, हम इलेक्शनों से भाग के कहाँ जाएंगे? हमने तो इलेक्शन पब्लिक के पास जाना है तो हम इक़्तिदार में जा सकते हैं। ये तो अब आप एक दूसरे से पूछें, मीडिया का काम तो है, तो वो जो सामने चीज आ रही है, जो बयानात सामने आ रहे हैं, देखें मैं जो बयानात सामने आ रहे हैं वो बयानात, अभी मैं उस बयान के ऊपर भी जो अगर आप बात करनी है तो मैं कर देता हूँ। बात ये है कि 90 दिन के अंदर इलेक्शन होने चाहिए। मुझे ये बताएं, जब पीडीएम सारे बिलावल साहब भी साथ में थे तो 90 दिन की बजाय 60 दिन में इलेक्शन होने चाहिए थे और 3-4 दिन हुकूमत पूरी रहनी चाहिए थी। तो 90 दिन का भी ये इस फैसले में भी बिलावल साहब शामिल थे, बिलावल साहब नई मर्दमशुमारी में भी शामिल थे, बिलावल साहब 60 दिन से 90 दिन होने में भी शामिल थे, उस प्रोसेस में भी वो शामिल थे। तो अब पब्लिक बाशऊर है, ये पब्लिक बयान देना और प्रैक्टिकल कुछ और होना, ये पब्लिक ऐसी बातें समझने के लिए तैयार नहीं है। मैं ये समझता हूँ आसिफ अली जरदारी साहब एक मंजे हुए सियासतदान है, मैं तो उनके बयान को गौर करता हूँ, देखता हूँ। लेकिन मियां साहब ये यू टर्न सिर्फ पीपल्स पार्टी तक महदूद नहीं है। मैं आपको ज़रूर, आपको याद भी होगा और मैं आपको रिमाइंड भी करवा दूँ कि कुछ महीने पहले जब पंजाब और केपी का मामला था तो उस वक्त पहला जवाब ये दिया गया था, उसमें ये कहा गया था कि क्योंकि सारे मुल्क में आदमशुमारी जारी है तो ये मर्दमशुमारी वाला मामला हो जाए, इसके बाद इलेक्शन। इसके बाद फिर एक नया यू टर्न आया, ये कहा गया कि अब जो हम नई मर्दमशुमारी के तहत इलेक्शन नहीं करवाए जा सकते। फिर एक और यू टर्न आया कि नई मर्दमशुमारी के तहत होंगे। तो इस तरह से लंबी फहरिस्त है, मेरे पास टाइम कम है, ये तो लंबी, सिर्फ एक पार्टी तक यू टर्न महदूद नहीं है। लेकिन हुआ ये है कि अब मुसलसल अवाम का वक्त ज़ाया हुआ, अवाम का जो सारा ये हम देख रहे हैं वो सब कुछ ज़ाया हुआ, और अब भी इलेक्शन के हवाले से कोई चीज़ वाज़ेह नहीं है। एक बार फिर से ब्लेम गेम शुरू हो गई है और एक दूसरे पर इल्ज़ामात लग रहे हैं। देखिए बात यह है कि जो जब हम 16 साल की हुकूमत में थे तो मुख्तलिफ पार्टियों के जो मुख्तलिफ बयानात थे वो अपनी अपनी राय रखना हर पार्टी के और हर पाकिस्तानी का राइट है। लेकिन जब कोई भी काम मुतफ़िका तौर पे किया जाता है पाकिस्तान के मफाद में तो उस बयान को, उस फैसले को ही मनोअन कबूल करना चाहिए। तो उस वक्त भी हमारी नून लीग की अपनी राय थी और पीपल पार्टी की एक अपनी राय थी या दूसरी जमातों की अपनी राय होगी, लेकिन जब सब पार्टियां बैठ के मुतफ़िका तौर पे उन्होंने फैसले किए, और मैं ये समझता हूँ ये जो 16 महीने गुजरे हैं, इन 16 महीनों के अंदर मुझे ये बताएं, ये तमाम पार्टियां अगर इस सियासी प्रोसेस से बाहर हों तो कौन सी ऐसी पार्टी है, कौन सा ऐसा सियासी प्रोसेस होगा जिससे मुल्क को हम आगे लेके जाएंगे। तो बात यह है कि ये तमाम पार्टियों ने जो मुल्क के लिए अपनी सियासत को दाव पे लगा के अपने वोट बैंक को जो है मुतासर करके और अपने सिर्फ मुल्क को सामने रखते हुए, अपने मफाद से बालातर होकर मुल्क के मफाद को सामने रखते हुए हमने फैसले किए हैं। हमने कोई अपनी ज़ात के लिए, अपनी पार्टी के लिए फैसले नहीं किए और तमाम पार्टियों ने नहीं किए। तो इस वक्त गौर तलब ये बात है कि क्या जो पीडीएम ने फैसले किए थे, क्या वो फैसले पाकिस्तान के लिए बेहतर थे या नहीं बेहतर? वो लॉन्ग टर्म जो थे, वो पॉलिसियां हैं या नहीं हैं? बात यह है कि मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब इंशाअल्लाह ताला पाकिस्तान आएंगे। हमारी ये कोशिश है एज ए नून लीग कि हम मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब इस मुल्क के वजीर आजम बनेंगे और पाकिस्तान दोबारा फिर तरक्की की राह पे गामजन होगा। तो पब्लिक को रिलीफ की जो बात है, जहाँ पे पब्लिक की बिल्कुल, पब्लिक इस वक्त जो बिजली का मामला है, गैस का मामला है और पेट्रोल है और महंगाई है, इसके बारे बिल्कुल जो भी सियासी पार्टी बरसरे इकतदार आए और उसकी पॉलिसी को कंटिन्यू रखना चाहिए, जो मुल्क के मफाद के लिए और पब्लिक के मफाद के लिए। कब कब देख रहे हैं आप इलेक्शन और ये कब सिलसिला होगा? कब देख रहे हैं आप इलेक्शन? देखें, इलेक्शन कमिश्नर ने बिल्कुल ये हल्का बंदियों का और इलेक्शन का एक प्रोसेस के अंदर वो चले गए हैं। अन करीब इंशाअल्लाह ताला इलेक्शन भी की डेट का भी ऐलान हो जाएगा और आपके सामने बात आएगी। और हम नून लीग वाले अल्लाह के फजलो करम से हम तो इलेक्शन की भरपूर तैयारी कर रहे हैं। हमने तो अपने हलकों के अंदर हमारे काफी हद तक हमारे तो कैंडिडेट भी फाइनल हैं। ठीक है मियां साहब, मुझे डॉक्टर साहब की तरफ बढ़ना है। आप मुतमैन हैं? आपने कहा कि इससे पहले असलम साहब ने भी यही कहा, आपने भी यही फरमाया कि इसका मलबा हम पर ना डाला जाए, बल्कि हमने तो कुर्बानी दी मुल्क के लिए। ठीक, अब आप मुतमैन हैं कि जब आप इलेक्शन में जाएंगे तो ये इस फील के साथ जाएंगे कि हमने मुल्क के लिए कुर्बानी देकर मुल्क को एक सही डगर पर लाने में कामयाब हो गए हम? देखें, बिल्कुल, मैं बिल्कुल, हम बिल्कुल, पब्लिक को भी पता है। अभी आप मुझे ये बताएं कि जो करप्शन पिछली हुकूमत ने की हुई थी, वो एक एक करके आपके सामने आ रही है और जो आईएमएफ के साथ मुआहदा किया था, वो पीडीएम ने नहीं किया था, वो पिछली हुकूमत ने किया था। और जो एक डॉलर की जो बढ़ती हुई एक प्रोसेस था, वो भी पिछली हुकूमत का किया। ठीक, मियां साहब, इसी पर राय लेते हैं, डॉक्टर करीम साहब भी। मैं ये कहता हूँ, देखिए, हमारे पास एज ए नून लीग हमारे पास हमने तो जो साबका दौर हमारे गुजरे हैं, ये 16 महीने के अलावा हमें ये बताएं कि मियां मोहम्मद नवाज शरीफ की क्यादत में कौन सा पाकिस्तान के अंदर काम नहीं हुआ? ठीक, लेकिन अभी इतना पीछे नहीं जाते मियां साहब, अभी आज के इशूज पर अगर रहते हैं, क्योंकि टाइम भी कम है, तो मैं चाहूंगी कि डॉक्टर साहब इस पर ज़रूर। डॉक्टर साहब, हाणे हू चवनि था असीं बि ख़ौफ़ज़दा न आहियूं, असांखे बि को ड्रप न आहे, जे you आई खे ॿुधो त बाक़ी हाणे केरु बचे थो पुठियां? पोइ जॾहिं क़ुर्बानी बि मुल्क लाइ ॾिनी वई आहे इतिहादी हुकूमत पारां, अवाम उन ई हालत में आहे, बल्कि अञा बदतर हालत में आहे, त पोइ हाणे इनखे अवीं मुतमैन आहियो त जॾहिं इलेक्शन में वेंदो त ही सभु मामरा ॾिसो ॾिसो ते आहियो क़ुर्बानी वारी? ॾिसो, ॻाल्हि ॿुधो, वर्स डेमोक्रेसी जो जवाब डेमोक्रेसी आहे, उन खां वर्स डेमोक्रेसी जो जवाब डेमोक्रेसी आहे। एज़ अ पॉलिटिकल वर्कर मां सम्झां थो ऐं नेचुरली असांजी हिकु कलेक्टिव कॉन्शियसनेस आहे पीपल्स पार्टी जी त इलेक्शन कमीशन डेट ॾे ऐं जेको आहे सो तारीख़ जो अनाउंस करे ऐं इलेक्शन थिए, कॉन्स्टिट्यूशन एज़ it is रहे। इहो आख़िरी डॉक्यूमेंट आहे फेडरेशन खे बचाइण जे लाइ ऐं असीं सम्झूं था त जेकॾहिं चीज़ूं अगरि इलाही अॻियां वधी वयूं त पोइ जेको आहे सो हादसा थी सघनि था। त सो that की हाणे इलेक्शन कमीशन खे खपे त तुर्त तारीख़ अनाउंस करे, पोइ उहो 90 ॾींहं में हुजे, 60 ॾींहं में हुजे, जेका हुनजी मर्ज़ी आहे ऐं इलेक्शन थियणु खपे। जेके प्रीवियसली जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि, उनजो बैगेज ऐं कफ़ारा बि त असांखे ई ॾियणा आहिनि न। मिसाल तौर ते उन बैगेज ऐं कफ़ारा खे कीअं कंदासीं? इहो ई त इलेक्शन थियनि। ठीक आहे न, असां पंहिंजी ॻाल्हि था कयूं। बैगेज न पाकिस्तान पीपल्स पार्टी। आख़िरी में कुझु मिंट आहिनि, डॉक्टर साहब, अॼु चीफ जस्टिस साहब जो इंतिहाई अहम बयान साम्हूं आयो, उहे ॻाल्हि कनि था त फेब्रुवरी 2023, यानी हलंदड़ साल जे ॿिए महीने में मुख़्तलिफ़ आइनी इशूज़ में असांखे उलझाए सुप्रीम कोर्ट खे इम्तिहान में विधो वियो, इम्तिहान वरितो वियो, जंहिंजे करे असांजी खोड़ शयुनि तां ध्यानु बि हटियो। چيف جسٽس صاحب اها ڳالهه به ڪن پيا ته جيڪو اليڪشن جو ڪيس هي پارٽيز کڻي آيون اهو سياسي بنيادن تي هو، تنهن جي ڪري اسان جو الاهي ٽائيم ورتو ويو. ان کي ڪيئن پيا ڏسو؟ هي ڪنهن پاسي ڏانهن اشارو آ ۽ ڇا ٿا چون؟ ڏسو، اسان جو شروع کان موقف اهو رهيو آهي پيپلز پارٽي جو ته جيڪي پوليٽيڪل اشوز پوليٽيڪلي سالو ٿيڻ کپن، پارليامينٽ اهو فورم آهي. عدالتن ۾ وڃي ڪري الجهائڻ اهو اسان ڪڏهن اسان جو پوائنٽ آف ويو الائي گهٽ رهيو آهي، سواء ان جي ڪي جڏهن مارشل لاز لڳي ته اسان عدالت ۾ وياسين، بيگم نصرت ڀٽو صاحبه وئي يا جيڪو به ڪانسٽيٽيوشنل جڏهن ڪرائسز ايندا آهن ته پوء پيپلز پارٽي ويندي آهي، پر هي جيڪو آهي سو الجهائڻ وارو جيڪو آهي سو جن پارٽيز ڪيو آهي اهو ته انهن کي جواب ته تاريخ ۾ ڏيڻو پوندو، پر هاڻي سڀني پوليٽيڪل. پيپلز پارٽي جو ان ۾ ڪو ڪردار نه، پيپلز پارٽي به اتحاد ۾ شامل هئي، هو اشارو ڪن پيا. نه، مان توهان کي اهو چيو ته الائي چيزون گڏ ڪبيون آهن، پوء هسٽاريڪل بيگيجز به ٿيندا آهن، ان جو جواب به ته ڏيڻو پوندو آهي نه. مثال جي طور تي مختصر ڳالهه، حر جيڪو آهي سو حضرت جيڪو پنهنجو يزيد جو جيڪو سو جنرل هو، اهو جيڪو رات جو 3 بجي اٿي ٿو ۽ چئي ٿو ته مون مسٽيڪ ڪئي آهي، مون کي وٺي هلو امام حسين وٽ، مون کان معافي وٺڻي آهي. هاڻي هو 4 بجي ان جو پٽ ۽ ان جو ڀاء وٺي، تاريخ ۾ جيڪو لکيل آهي اهو ٻڌايان ٿو، ان کي وٺي ٿا اچن، هو معافي ٿو وٺي ۽ جيڪا فرسٽ پرسن جيڪو وڙهندو آهي 7 يا 8 بجي ڏينهن جي ته اهو شهيد ٿيندو آهي. هو 4 ڪلاڪ هوندو آهي نه ان معنيٰ امام حسين سان گڏ. هسٽاريڪلي هن مسٽيڪس ڪيون، هن اچي ڪري معافي ورتي ۽ پوء اتي وڃي ڪري وڙهيو. اهو مان جسٽ سمجهائڻ خاطر اها ڳالهه ٿو چوان ته منهنجو چوڻ جو مطلب آهي ته هسٽاريڪلي اگر ڪي مسٽيڪس ٿي ويون آهن پوليٽيڪل پارٽيز سان يا ڪن پارٽين سان يا ڪن ماڻهن سان ته اهو بيگيج کي ته ڪور ڪرڻو پوندو نه. ته پيپلز پارٽي چئي ٿي ته اليڪشن ٿئي نه ٿئي ته اسان جي سامهون هڪڙو ڪليڪٽوولي ڪانشس ۾ پيپلز پارٽي وٽ 77 واري سچويشن آهي ۽ اهو پيپلز پارٽي نه پاڪستان لڙيو. جي اسلم صاحب فائنل ڪمينٽ آپ کا ڪه اگر اليڪشن نهين هوتي تو پھر حادثه هو سڪتا هي اس کا خدشه موجود هي اور چيف جسٽس صاحب ڪي اسٽيٽمينٽ پر ڀي ضرور ڪمينٽ ڪيجئي گا. انشاءالله اليڪشن هوگا جي، اليڪشن ڪيون نهين هوگا، اليڪشن هوگا انشاءالله اور اليڪشن کا هم توقع رکتي هين ڪه اليڪشن ڪميشن صاحب ني جو ڪها هي اس ڪي مطابق وو فيبروري مين اليڪشن ڪروائين گي اور انشاءالله اليڪشن بر وقت هوگا اور هم سب اس ڪي تياري ڪر رهي هين. هم ني ڀي اپني تمام هر جگه سي اپني ڪينڊيڊيٽ فائنل ڪر رهي هين تمام صوبون سي اور اس پي هماري يهان ڪام شروع هي سنڌ سي، پنجاب سي، ڪي پي اور بلوچستان سي. تو نيشنل اسمبلي ڪي ليي صوبائي اسمبلي ڪي ليي ڪينڊيڊيٽ فائنل ڪر رهي هين اور سارا ڪام اس پي هو رها هي اور اليڪشن هوگا اور يه آدم شماري ڀي آئين ڪا آئين ڪي ضرورت ٿي، آئيني مدت اس ڪي پوري هو چڪي ٿي اور سب ڪي مشوري سي هوئي هي، ڪسي ايڪ آدمي ڪي مشوري سي نهين هوئي. اس مين آپ ڪو ياد هوگا ڪي مراد علي شاهه صاحب اس اجلاس مين موجود ٿي، ڪامن انٽرسٽ ڪا جو اجلاس ٿا مشترڪه مفادات ڪونسل ڪا، مراد علي شاهه اس مين موجود ٿي اور انهون ني سائن ڪيا اس پي. تو اس ڪا مطلب ڪيا ٿا؟ اس ڪا مطلب تو يهي ٿا ڪي اس ڪي بعد جناب حلقه بندي هوگي. جب وو آپ ني مردم شماري ڪر لي تو پھر حلقه بندي هوگي. ليڪن ڪيا اتني ڀولي لوگ هين ڪي مردم شماري ايڪسيپٽ ڪر رهي هين اور ڪه رهي حلقه بندي همين ايڪسيپٽ نهين هي. تو يا تو پھر ان ڪو ڪوئي خوف تو نهين هي ڪي حلقه بندي يا ڪوئي تبديل هوئي تو همين سنڌ مين نقصان هوگا. يا خود ڪسي خوف ڪا شڪار تو نهين هي. ميرا موقف ٿوڙا سا يه هي. ميرا خيال هي پيپلز پارٽي ڪي دوست پراني ساٿي هين هماري ايم آر ڊي مين ڀي هماري ساٿ رهي هين، پهلي ڀي رهي هين، ملڪ ڪي تحريڪين ڀي لڙي هين، جيلين ڀي گئي هين. اور يه جو هم ني 16 ماه ڪي حڪومت ڪي هي اس مين قرباني هم سب ڪي مشترڪه هي نا صرف ان ڪي هي. ميرا خيال همين ذرا ٿوڙا سا اپني اپني مفادات سي باهر آ ڪي اور مين يه ڀي ايڪ بتائون ڪه آئنده آني والي حڪومت ڀي اسي طرح ڪي سب ڪي مل ملا ڪي هوگي تو ملڪ بچي گا. ڪوئي ايڪ پارٽي اپني ڪنڌو پي اتني بڙي ذمه داريان نهين لي سڪتي جو اس وقت صورتحال هي. آج هم جماعتين ٿي 16 مهيني ڪي تو ملبه هم سب مل ڪي فيس ڪر رهي هين. اگر ڪوئي ايڪ پارٽي هوتي تو اس ملبي ڪي نيچي دب چڪي هوتي، ختم هو چڪي هوتي پارٽي. ٺيڪ اسلم صاحب پروگرام ڪا وقت ختم هو رها هي اور ڊاڪٽر صاحب ڪي بات سي اينڊ ڪرون گي وو ڪهه رهي هين ڪي يه بيگيج بڙهتا ڀي جا رها هي اس ڪا ڀي سوچنا سياسي پارٽيون ني هي هي. آپ سب ڪا بهت شڪريه ڊاڪٽر ڪريم خواجه صاحب، اسلم غوري صاحب، ميان عظيم صاحب ۽ ناظرين اعجاز مھر صاحب اسان سان گڏ موجود ھئا. پروگرام اوھان ڏٺو، گفتگو اوھان ٻڌي، پنھنجي فيڊ بيڪ اسان کي آگاھ ڪجو. سڀاڻي اوھان سان ملاقات ٿيندي، تيسين ڏيندا اجازت. الله حافظ.